जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हंव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज मैं हो चुके हंव तैयार, अउ आज हरे पोरा 14 तारीख। तो आप सब झन ला, जम्मो ला, आप जम्मो झन मन ला पोरा के बहुत बहुत शुभकामनाएं, सबो तिजहारिन मन ला। तो संगवारी हो, अभी शाम हो चुके हे, शाम के मैं व्लॉग चालू करे हंव अउ मैं ह नया साड़ी पहिने हवं, तेला मैं बैक कैमरा से दिखाहूँ, काबर कि बहुत सुंदर हे मोर साड़ी ह। तो संगवारी हो, एकर ब्लाउज नहीं सिलाए रहिस ना, त मैं ह आने ब्लाउज में पहिन ले हंव। तो फिर हमन ह जाबो अभी मामी के घर, ममा के घर। तो हमन ह आन गाँव नहीं जान, हमरे मोहरा में ही जाबो, हमर ममा मन ह मोहरा में ही रहिथे। तो फिर मम्मी दुकान में हवय, मैं तैयार होए बर आए रहे हंव, तो फिर हमन ह जाबो। तो संगवारी हो, जेन मोर चैनल में नया हो, तेन ह जल्दी से सब्सक्राइब कर दो, ताकि आप मन ला मस्त मस्त तीजा पोरा के वीडियो देखे ले मिलही। अउ मोर दोस्त आए हवे मोर से मिले बर, अतना दिन में पहली बार आए संगवारी हो, ये नाइंसाफी हरे, समझ सकत हो। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहा, मिलथन कुछ देर बाद। तो देख सकत हो संगवारी हो, मोर साड़ी ला मैं गोल गोल घूम के दिखावत हंव आप मन ला, ये दे देख सकत हो। अउ ये हरे ऑर्गेंजा साड़ी, सॉफ्ट ऑर्गेंजा साड़ी। तो आप मन ला कैसे लगत हे, कमेंट करके जरूर से बताहू। ये कलर मोला बहुत पसंद हे, ये नया निकले हे, पीला अउ नीला के कॉम्बिनेशन में, मिक्सचर में। तो बताहू कमेंट करके। संगवारी हो, अभी मैं दुकान में हंव अउ सब कोई पोरा त्योहार मनावत हे, लेकिन मैं दुकान में हंव अउ मनावत रहिस हे, तहन पानी गिर गे, अब्बड़ पानी गिर गे अउ शाम हो गे पूरा। तो हमन ह पोरा नहीं फोड़े हन, नहीं पटके हन, तो हमन ला रात हो जाही पोरा पटकत ले। तो आप मन ला जरूर से मैं दिखाहूँ। तब तक के लिए हमन मन के दुकान के नाश्ता आ चुके हे, तो सब कोई हमन ह नाश्ता करबो। तो फिर देख सकत हो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, नाश्ता वास्ता कर लेथंव, ओकर बाद जस्ट पोरा के ला दिखाहूँ आप मन ला, तो व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, हमन ह पहुँच चुके हन अपन ममा घर, फिंगत फिंगत तो फिंग गे हन हमन ह। अउ अभी अंधियार हो चुके हे, अउ बड़ी माँ आ चुके हे, ओ मोर मामी हे, अउ ये मोर दीदी हरे। तो बड़ी माँ ह फोड़ रहिस हे, मोला टाइम हो गइस हे कहिके। तो ये दे हमर मन के पोरा, त हमन ह अब जाबो पोरा पटके ले, माँ अउ मैं बाचे हन त, तो चला अउ संग रहा। अउ पोरा में हे खुरमी अउ हेबे ठेठरी अउ नारियल। तो चलो जाबो। ये दिखत नहीं हे ते में पटके ल कहात। रुक मम्मी, मत पटकबे, चल पटक। ई मेर पटक। ये मेर पहली से पोरा पटकाए हुए हे, अउ हमन ह पोरा पटकत हन। रोटी मन दिखत। हमन ह कुछ ले बर जावत हन, काबर कि ये नियम हे, मइके जाबे त कुछ लेगे ल लागथे, त हमन ह कुछ ले बर जात हन, तो मिलथंव आप मन से। तो हमन आ गे हन संगवारी हो मिठाई ले बर। त ये ह मोर भतीजा हरे। कॉपीराइट आ जाएगा ना। हाँ। तो ये मोर भतीजा हरे, अउ एकर करा में ह गुलाब जामुन ले बर। Live, live, live. नहीं। से एक बार फिंजत फिंजत हमन मिठाई ले बर आ चुके हवन। त मिठाई हमर गांव में नहीं मिलत ताजा ताजा, त हमन डब्बा वाला लेबो। गुलाब जामुन डब्बा। गुलाब जामुन दो, गुलाब जामुन ये हरे सेठ। गुलाब जामुन नहीं। अउ सब चीज सामान रखा है यहाँ। तो हमन देला लेबो का? काजू पिस्ता। काजू कतली है का? काजू कतली भी खत्म हो गई, आयरिश हल्दीराम। ये देखिए। काय काय रहे? हमन ह दे वाला मिठाई लेवत हन, पैकेट वाला। तो फिर अउ का है? तो खवा दे। जल्दी रे, एला खवा, 20 वाला। हैं? बटर, बटरस्कॉच खवा दे चा। 10 रुपया। नहीं दे, तेने पैसा मारे चला। चल अब जल्दी। ते संगवारी हो, भींगत भींगत फिर से घर आ चुके हन। अब्बड़ पानी गिरत तेकर सेती। तो मैं आइसक्रीम लाने हंव मोर दीदी अउ मोर बर, तो मोर दीदी ला दहा मैं आइसक्रीम ला। तो संगवारी हो, ये मोर दीदी हरे, यामिनी दीदी, लेकिन मैं हा दीदी नहीं कहा, एला यामिनी दीदी। तो फिर हमन खात हन संगवारी हो, आप मन ला दिखाऊं कि यहाँ बइला मन के पूजा, बइला ना, बइला के पूजा करे तेल ला। पोरा ह तो चल दिस, ओती बर फोड़ रहे हन, त थोकन बस देखे ले मिली। अउ हमर घर ना संगवारी हो, हमन ह एकर सेती कुछ रोटी नहीं बनायन, काबर कि जुलाई के आखिरी में ही हमर भैया हेवय, तेकर देहांत होइस हे, तेकर नाम से हमन ह कुछ रोटी उटी नहीं बनायन। आप मन ह जानते हो कि नहीं बनावय एक साल तक, तेकर सेती हमन ह नहीं बनायन। तो संगवारी हो, आप मन ह ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, पूजा करे हेबे, तेल ला दिखावत हव आप मन ला। तो देख सकत हो संगवारी हो, एक ठो हेबे ए जगह बइला हा, त पूजा उजा करे हेबे। हमन ह पोरा ला तो ले गे हन, तेकर सेती नहीं है। तो ये हमर घर के, ये हमर नानी नाना घर के, हमर ममा घर के हरय। देख सकत हो संगवारी हो, ये हमर मम्मी हा अउ हमर बड़ी मम्मी हा बैठे हेबे मेर, अउ हमर बड़ी माँ हा मिठाई लाए हेबे, तेला दिखावत हे। ते बनाए बड़ी माँ, मोर बड़ी माँ बनाए हे। तो देख सकत हो संगवारी हो, एला मोर बड़ी माँ हा बनाए हेबे। अउ बड़ी माँ से पूछथन, ए का हरे, का मिठाई हरे, त बता बड़ी माँ। नारियल और दूध पाउडर की बर्फी। अच्छा, घर में बनाए ना बड़ी माँ? हाँ। संगवारी हो, मोर बड़ी माँ ना बहुत अच्छा सब चीज ला बनाथे, तेला फूला रोटी, मतलब बहुत अच्छा। तिली के लड्डू ल बनाई ना तो दाल तो टूट जाई, लेकिन तिली के लड्डू जवाब नहीं, मतलब कि ओमा स्वाद ही इतना रहिथे, एकदम लाजवाब। अउ ये पेड़ा भी है ना, मतलब बर्फी, ये बहुत अच्छा होही, टेस्टी होही, एकदम स्वादिष्ट होही। अउ बड़ी माँ हर चीज अच्छा अच्छा से बनाथे। अउ मोर बड़ी माँ रहिथे भिलाई में, है ना बड़ी माँ? जय जोहार कहि दो, अच्छा। जय जोहार संगवारी हो। अउ रोज वीडियो ला देखही अउ लाइक करे बर भुला जाथे बड़ी माँ, है ना बड़ी माँ? हाँ। संगवारी हो, देख सकत हो मोर मामी घर के ठेठरी खुरमी। अपन कौन कौन से रोटी बनाए हो, कमेंट करके जरूर से बताओ। अउ आधा रोटी मन हा अभी बाचे हवय। अउ ठेठरी खुरमी के ज्यादा त्योहार हरे, इसी के इही ला बस बनाए हे। अउ बाकी ह तो तिजहारी मन के काम हरे, इसी के मोर मामी जी ह छोड़ दे हे। अउ देखथन मामी ह जाथे कि नहीं तीजा पोरा, कि ही मानथे। तो आप मन सोचत हो संगवारी हो, एमन ह कैसे मोहरा में तीजा पोरा माने ला हे, मतलब कि पोरा मानत हे, एकर ममा हे इसी के। तो मोर एक झन मामा हे ना, मोहरा में रहत रहिस हे, तेकर नाम से, अउ घरवार भी हेबे मामा के, तेकर नाम से इहाँ आयन हमन ह पोरा माने ले। अउ ये साल मम्मी मन के इहें हेबे पारी ह, तेकर नाम से अउ आए हबन संगवारी हो। ऐसे भी नहीं रहता बोले पोरा हमन इहेंच मानथन, तो फिर देख सकत हो। तो संगवारी हो, आप मन देखो मम्मी के तीजा पोरा के साड़ी लेवा गे। तो यामिनी दिखावत हेबे, दिखाया यामिनी, बता। हमर मन बर। तो देख सकत हो संगवारी हो साड़ी मन ल, ए दे, ए हा हमरे दुकान के हरे, ले बर गे रिहिसे जेन दिन हमन तिल्दा गे रहेन तेन दिन। अउ एक ठो साड़ी ये वाला हरे संगवारी हो, बहुत सुंदर हेबे, डोला साड़ी हरे हा। अउ एक ठन ले हेबे, ये दे, ये सिल्क साड़ी हरे। अउ देख सकत हव, ये पीला वाला साड़ी ह भी बहुत सुंदर हेवय। खोल के दिखावत हेवय, ताकि समझ आही कि के अब कोन कोन ला रखही, इही मन ह जानही, है ना? हाँ, बहुत सुंदर हेवय। अच्छा है साड़ी, एकदम नरम है, मस्त है। तो इसमें आप पढ़ दो, तीन बार हो गया, आगे बोला ना। संगवारी हो, कल जेन मैं ब्लॉग बनाए रहे हूँ, ओमा कमेंट नहीं पढ़े रहे हूँ मैं, हाँ, तो मैं हाँ आज पढ़त हूँ ओकर कमेंट ला, लेकिन कल वाले ही वीडियो में ये कमेंट मन आ जाही। तो सबसे पहला कमेंट है माया वर्मा के, बहुत ही सुंदर दिखत हस बहनी, तेहा तो आज का बात है। तो बहुत बहुत धन्यवाद माया बहनी, और ते मोहरा के होबे ना तो कमेंट जरूर करबे, ते मोहरा के हरच ऐसे लागत है मोला। दामिनी वर्मा कहाथे, सेम टॉप महू ले हव दीदी, वाइट कलर में, तोर से मिल के आज अच्छा लागिस हे हमन ला। वैसे चाय ला कोन बनाए रिहिस, टेस्टी रिहिस। तो बहुत बहुत धन्यवाद दामिनी। और ये ह हमरे मोहरा गांव के हरय, ये दुकान आए रिहिस हे, त ये मोर से मिलिस हवय, तो हमर दुकान में शॉपिंग वॉपिंग करिस हे थोड़ा बहुत, थोड़ा बहुत नहीं, बहुत कन शॉपिंग करिस हे। और अच्छा लागिस तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद आप ला। अउ चाय ला मैं ही बनाए रहे हूँ, ओकरो लिए धन्यवाद, टेस्टी लागिस त। ओकर बाद है दामिनी वर्मा के, कॉन्ग्रेचुलेशन दीदी कहात हे, जेन मोर 3K subscriber पूरा हो गए तेकर बर। यूएसवी फोटोग्राफी कहात, बहुत बहुत बधाई आप सभी फैमिली को। तो बहुत बहुत धन्यवाद भाई। और यही है हमर शादी के फोटोग्राफी करे रहिस हे। और आप मन ला जल्दी से देखे ले मिलही, हमर एल्बम भी आगे हे, तो कमेंट करू कौन कौन ला देखना है हमर शादी के एल्बम ला तेन ला। रानी यादव दिल बनाए हैं, धन्यवाद। लोकेश साहू कहात हे, पोला के बहुत बहुत शुभकामनाएं दीदी बहिनी मन ला और 3.6 के भी बहुत बहुत शुभकामनाएं। जय श्री राम। तो बहुत बहुत धन्यवाद भैया कि तेहा अतना गौर से देखत रहते हमर चैनल ला और सब्सक्राइबर मन ला, ओकर लिए धन्यवाद। महेश्वरी ठाकुर कहात, सच बताऊं श्रेया मेरी 8 साल की बेटी है, अभी उसके शादी के बारे में सोचने से ही मन घबरा जाता है। तो ये सच बात हरे, सब माँ बाप मन ला ही अइसने लागथे, तो आप ला भी यही लागत होही, लेकिन घबराओ नहीं, सब अच्छा अच्छा होथे। गीतू गीतू कहात हे, मैं भी तिल्दा से हूँ, बहुत अच्छे से व्लॉग बनाती हो, कौन से गांव के हस? तो बहुत बहुत धन्यवाद गीतू, ये है नया सब्सक्राइबर आहे लगत हे। और मैं हा कौन से गांव में रहिथौं, ये सवाल जवाब वाले वीडियो ला देखा, ओमा पता चल जाही। रोशन साहू कहात हे, सुपर से ऊपर भैया जी जोड़ी। तो बहुत बहुत धन्यवाद। गीतू गीतू कहात हे, आपका दुकान कहाँ है? तो हमर दुकान है मोहरा में, तिल्दा के पास। और मोहरा में कहाँ है बोलू, बैंक ऑफ बड़ौदा के पास है बे। गीतू वर्मा कहात हे, हैप्पी बर्थडे, धन्यवाद। और आप मन कौन से कास्ट के हरो कहात हे, तो हमन हरन ओबीसी वर्मा कुर्मी। साक्षी वर्मा कहात हे, तोर शोल्डर कट ड्रेस अच्छा लागिस हे, अच्छा दिखस। तो बहुत बहुत धन्यवाद साक्षी वर्मा। दीदी जीजू को वीडियो कॉल में लाओ ना। तो हाँ, एक बार वीडियो कॉल में बात हो चुके है, मैं हा जरूर से कोशिश करूँ वीडियो कॉल में लाए के, अगर आना चाही त। कल्पना वर्मा कहात हे, नाइस वीडियो श्रेया। श्रेया, खरीदारी के लिए आप तिल्दा जाते हो क्या? तो हाँ, हमन ह खरीदारी के लिए तिल्दा जाथन, लेकिन मैं साड़ी कभी नहीं ले आऊँ तिल्दा में, हमर दुकान से ही मैं ले लेथौं, काबर कि सब साड़ी मोर पसंद के रहिथे दुकान में, तेकर नाम से। बाकी कुछ कुछ सामान हे बे, तेन ला हमन ह तिल्दा से ले लेथन, थोड़ा से राशन वासन मन ला। अउ वैसे गांव में भी लेथन राशन वासन ला, अउ रायपुर में भी, जैसे जहाँ बनथे ओकर हिसाब से ले लेथन, शॉपिंग कर लेथन। लोकेश साहू कहात हे, कुकर नहीं है क्या इसमें? कुकर नहीं दिया है आपको? कुकर और सिलेंडर भी रहता है। तो हाँ, कुकर नहीं दे, महू ह दूसरा मन के देखे हों ना, तो महू लगिस हे कि कुकर नहीं दे करके, अउ सिलेंडर के जगह में चूल्हा दे हवे, आप मन ला दिखाए ही हों मैं हा। महेश्वरी ठाकुर कहात हे, बहुत बहुत धन्यवाद श्रेया, जो मेरे नाम को जानते हो, खिलौना को मेरी बेटी के लिए भेज देना, आपके जीजा जी लेने गए थे तुम तो मिला नहीं हमारे यहाँ। तो हाँ दीदी, जैसे कि जेन कमेंट करत रहिथे ना, ओकर नाम हमेशा के लिए याद रह जाथे, चाहे वीडियो बनाओ चाहे मत बनाओ। और खिलौना ला मैं जरूर से भेजहूँ, एड्रेस भेज देबे। और वहाँ खिलौना नहीं मिलिस हे, लेकिन यहाँ तो खिलौना मिलत हे बे। हैप्पी पोला कहात हे, तो आप ला भी हैप्पी पोला। लक्ष्मी वर्मा कहात हे, हैप्पी पोला आपको और आपके परिवार को ढेर सारा बधाई। तो आपको भी हैप्पी पोला और आप मन ला भी बहुत बहुत बधाई कि अतना जल्दी सब्सक्राइबर पूरा कर दिया। लक्ष्मी वर्मा कहात हे, नाइस वीडियो, धन्यवाद। शशि शर्मा कहात हे, नाइस, वेरी नाइस श्रेया। तो बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, ई जगह कमेंट के सिलसिला ला समाप्त करता हूँ। कैसे लागिस हे आप मन के कमेंट ला पढ़े हों तो कमेंट करके जल्दी से बताओ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।